आज Sindh press club west Manghopir में प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए करीना वल्द सुंदर ने मीडिया के आगे बयान देते हुए कहा कि मैंने इस्लाम मज़हब से मुतासर होकर इस्लाम कबूल किया है और मेरा अब इस्लामी नाम आयशा है, जो मैं अपनी मर्ज़ी से बग़ैर किसी दबाव अपने राज़ और ख़ुशी से कबूल किया है। और मैं अपनी खुशी से खलील रहमान वल्द अली असगर जोनों से हैदराबाद हाई कोर्ट में मोहब्बत की शादी की है, जिसमें मुझे ना तो किसी ने अगवा किया है और ना ही किसी ने वरगलाया है। मैंने अपने पूरे होशो हवास में इस्लाम कबूल किया है और शादी की, जिसके बाद मेरे घर वालों ने मेरे शौहर खलील रहमान और उसके घर वालों पर झूठी FIR करवाई है, जिसको झूठा समझा जाए। और मेरी उम्र 19 साल है और मैं अपील करती हूँ आला हुकाम सिंध हुकूमत से कि मुझे और मेरे शौहर और उसके घर वालों को तहफ़्फ़ुज़ फराहम किया जाए और हमें जीने का हक़ दिया जाए। जी हा, मुंहिंजो पहिरीं नालो करीना हो, हींअर मां ॿियो नालो इहो छा इस्लाम क़बूल करे ख़ुशी सां मूं सां शादी कई आहे ऐं राज़ ख़ुशी सां। इस्लाम मज़हब जेको तव्हां क़बूल कयो त कंहिंजी ज़बरदस्ती या कंहिंजी ॾाढ जबर में अची क़बूल कयो अथव? जी न न, पंहिंजी राज़ ख़ुशी सां। पंहिंजी राज़ ख़ुशीअ सां कयो अथव? जी हा। जी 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 जी, मूं हुन सां प्यार जो परणो कयो आहे पंहिंजी राज़ ख़ुशी सां। कंहिंसां कयो अथव प्यार जो परणो? ख़लील रहमान। ख़लील रहमान तव्हां ते को ज़बरदस्ती कई? जी न न। कंहिं बि क़िस्म जी? न न, कंहिं बि क़िस्म जी न।